श्री दुर्गाष्टोत्तर शतनाम स्तोत्रम्. ईश्वर उवाच. शतनाम प्रवक्ष्यामि शृणुष्व कमलानने. यस्य प्रसादमात्रेण दुर्गा प्रीता भवेत् सती. ॐ सती साध्वी भवप्रीता भवानी भवमोचनी. आर्या दुर्गा जया चाद्या त्रिनेशा शूलधारिणी. पिनाकधारिणी चित्रा चण्डघण्टा महातपा. मनोबुद्धिरहंकारा चित्तरूपा चिताचिती. सर्वमंत्रमयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी. अनंता भवानी भाव्या भव्या भव्या सदा गती. शांभवी देवमाता च चिंता रत्नप्रिया सदा. सर्वविद्या दक्षकन्या दक्षयज्ञ विनाशिनी. अपर्णानेकवर्णा च पाटला पाटलावती. पटांबर परिधाना कलमज्जिर रज्जिनी. अमेय विक्रमा क्रूरा सुंदरी सुरसुंदरी. वनदुर्गा च मातंडी मतंडी मुनी पूजिता. ब्राह्मी माहेश्वरी चैन्द्री कौमारी वैष्णवी तथा. चामुंडा चैव वाराही लक्ष्मी च पुरुषाकृती. विमलोत्कर्षिणी ज्ञाना क्रिया नित्या च बुद्धिदा. बहुला बहुल प्रेमा सर्ववाहन वाहना. निशुंभ शुंभ हननी महिषासुरमर्दिनी. मधुकैटभहनत्री च चण्डमुण्ड विनाशिनी. सर्वांसुरविनाशा च सर्वदानव घातिनी. सर्वशास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी तथा. अनेकशस्त्रहस्ता च अनेकास्त्रस्य धारिणी. कुमारी चैककन्या च कैशोरी युवती यती. अप्रौढा चैव प्रौढा च वृद्धमाता बलप्रदा. महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला. अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्रिस्तपस्विनी. नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी. शिवदूती कराली च अनंता परमेश्वरी. कात्यायनी च सावित्री प्रत्यक्ष ब्रह्मवादिनी. य इन्दं प्रपठे नित्यं दुर्गानाम शताष्टकम्. नासाध्यं विद्यते देवी त्रिषु लोकेषु पार्वती. धनं धान्यं सुतं जायां हयं हस्तिनमेव च. चतुर्वर्ग तथा चान्ते लभिन्मुक्तिं च शाश्वतीं. कुमारीं पूजयित्वा तु ध्वाता देवीं सुरेश्वरीं. पूजयेत परया भक्ता पठेन्नाम शताष्टकम्. तस्य सिद्धिर्भवेद देवी सर्वैर्सुखैरपि. राजानो दासान्ता यान्ति राज्यश्रियमवाप्नुयात्. गोराचनालक्तककुण्डमेव सिन्दूरकर्पूरमधुत्रयने. विलिख्य यन्त्रं विधिना विधिज्ञो भवेत् सदा. धारयते पुरारी भौमवास्या निशामग्ने चन्द्रे शतभिषां गते. विलिख्य प्रपठेत स्तोत्रं स
भवेत् सम्पदापदम्। इति श्रीविश्वसारतन्त्रे दुर्गोष्ठतरशतनामस्तोत्रं समाप्तम्।